हम कहते काम करो सूते के तो जे निमन सपना देखी 3 गो खाई आज बाउर देखी 2 गो खाई तैयार हो गई सूत गई नहीं जा 3 बजे भोर में हो वैले जागता रहे बेजी मौसा मौसा उठो मरदे ने लिट्टी गमला में धइल बकवे से उठो मौसा सपना देखले रहले अपना से निमन बनाए कहे करे कहले कह हम कहीं हम निमन नहीं की देखले पहले तू ही कह कही कहत रहे कि जीव आंख लागल हो इंद्र के इंद्रासन से 4 गो पोरी अली हस अच्छा हमरा के हाथ पर बैठा के ले उड़ गईली हस स्वर्गलोक में गईनी हस शैम्पू लगा कर नहवैली हस अपना हाथ अच्छा वो सुख कल से चलिए इंद्र भगवान देखले कहले आई ना आसन ग्रहण करी जेऊ बैठे गनी सिंहासन पर सिंहासन धरे वाला रहनी तले अंगे टूट गइल हम कोने तार सपना तो बहुत निमन बा अभी जान ले कि 3 गो हम खाए बेजी अपन कहीं रहो सपनावा हम कोई मत पूछो कहीं ना गए जेऊ सुतनी हनी हतवा तलवार ले ले अच्छा आ काली जी छतिए पर बढ़ गेले कहत के उठ लंगड़ा उठ हम कोने माता जी गोल लागी ले उठ लंगड़ा उठ आदमी सुतेला लिट्टी रोता तबे से हां खइबे कि ना कने माई सपना देखे का चुप चुप गर्दन अबे काट दे अभी सूखल मत का कइला का कने कहली है कि 5 एक सूर्य खाए के रुके के नहीं खाए का कइला कने बबुआ हम तो मुंह के डरे सधत ना रहल ना कि 5 खा गइनी अच्छा और सही जाने की ए सही बात कहता नहीं चुटकुला ना है चाचा एक बेर का भल के सही बरखा गेल प्रोग्राम में गोपालगंज प्रोग्राम रही अपना बाबूजी के संग गोर ले देवंदर व्यास के अच्छा सबे खाली हॉल आई बेचारू खइले ना रहले हमार मलकिनिया नैहर गई रहे हम जाने कि रूम में ना गर्मी के दिन वो सरे में चित्ते सुतल बने हाफ पैंट पे अच्छा तले जाए खुलवाओ तरह दरवाजा सब है ऊपर जाके सुत गइल सामाजिक रूम बा टॉयलेट के कहीं के नहीं खे इतना साफ सुथरा रखे लालू जय हो जैसे साफ रखे वाला गोइल घर अब जाने की कहता लइका के मौसा साड़ू का लइका हमें नई जाई भगवान वा के बनौल रे खाली जागल रहे हमरा संतोष बरुआ के देख लबड़ मौसा अब हमरा कहले के मौसा हम कहे बेटा बोलो ललन भैया नगेंद्र भाई हमारा ललन भैया के सुपुत्र मानी बहुत बहुत शुभकामना बा अब जानी देवेंद्र भाई तो अपन समाजी लेके सुत गइले हमरा कहत के मौसा गए का बेटा बोला आ तो हम कुछ खइले नहीं कि सब खा लेले बा अरे हम कहे पागल हमर मेहरारू नहीं हो गेल हम तो खुदे उपास से सुतल बानी बनाओ के हम लंगड़ गोल लेके परथन ले हम कि आटा सन बताओ ना बताओ बनावे आवेला कहले के आवेला अतना आटा चना के सतुई लहसुन मर जाए एगो छोटहने आदि के टुकड़ा रहे ले बबुआ सजाओ तो लिट्टी लगौलस जाए कि लिट्टी 5 गो भइल बबुआ बबुआ हल्ला करबलो त डिस्टर्ब होई बबुआ हमारे स्टाफ के हुआ और बढ़ गेल बका एगो जन्नी हम राजपूत के ओहिर के जलसा तबले ना शोभेला कबले जल एक आदमी के मुंह में खून ना निकल जाओ फैटा फैटी को राजपूत ओहिर के बारातों में मारना हो के तो शुभ ना ए जे हल्का है करे के बाद नकलो लुकलो तनी पर पोर के बैठा देबे डिस्टर्ब प्रोग्राम नहीं करे 5 गो लिट्टी भइल मालिक हम कने बेटा 3 गो हम खा लेता नहीं 2 गो तू खा लो हमरो भूख लगल बे चुप रहो हम 3 गो खाएम हम बनौले बानी हम कहीं हमर पूंजी लगल बा हम ना खाएम 3 गो अतना हम 3 गो खइबे करिले 3 गो गावे लो हां गाइले जिला कौन पड़ला सारण जिला कहीं बड़े बहुआरा मलमलिया कौरी है नहीं है नु जी गोनई गावे लो गाइले सटा चलेला लोग बुलावेला जाके गा देलो गाइले कौना फंक्शन में ब्याह लोग का श्राद्ध में ए भाई तू तो हदे बड़ा हमरा संग रहत और ब्याह लोग के मुंह के फेर में लागल बड़ा हां दीदी बायना लो बायना का जाने मुंहला के बाद हमर भेंट तरह से ना हो हां तब का बायना में से दी थोड़े 101 ना दिया में मुंहला में ना शुभ 101 100 गो दिया हां
लो मोदी जी वाला हो ले लो लेबर खस दी धर तो बबुआ लेबो के बगलिया में खस दी ले लो ले लो एगो एक बा औरी सटले दूगो जी ले लो भाई अब सफा देता नहीं ले लो सफाई तोहरे है ना लेबो ना एकांत में नहीं खले तो लोग के सामने लेबो मत कर